श्री स्वामी समर्थ. श्री सिद्धलक्ष्मी स्तोत्र. विनियोग. ओम अस्य श्री सिद्धलक्ष्मी स्तोत्र मंत्रस्य हिरण्यगर्भ ऋषिः अनुष्टुप छन्दः श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वत्यो देवता श्री बीजं ह्रीं शक्तिः क्लीं कीलकं मम सर्वक्लेशपीडा परिहारार्थं सर्वदुःखदारिद्र्यनाशनार्थं सर्वकार्यसिद्ध्यर्थं श्रीसिद्धलक्ष्मी स्तोत्रपाठे विनियोगः. ऋषादिन्यास. ओम हिरण्यगर्भ ऋषये नमः शिरसि अनुष्टुप छन्दसे नमो मुखे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवताभ्यो नमो हृदये श्री बीजाय नमो गुह्ये ह्रीं शक्तये नमः पादयो क्लीं कीलकाय नमो नाभौ विनियोगाय नमः सर्वांगेषु. ओम श्री सिद्धलक्ष्मी अंगुष्ठाभ्यां नमः. ओम ह्रीं विष्णुतेजसे तर्जनीभ्यां नमः. ओम क्लीं अमृतानंदनाये मध्यमाभ्यां नमः. ओम श्री दैत्यमालिन्ये अनामिकाभ्यां नमः. ओम ह्रीं तेजप्रकाशिन्ये कनिष्ठिकाभ्यां नमः. ओम क्लीं ब्राह्मे वैष्णवै रुद्राण्ये करतलकरपृष्ठाभ्यां नमः. हृदयादि षडन्यास. ओम श्री सिद्धलक्ष्मी हृदयाय नमः. ओम ह्रीं विष्णुतेजसे शिरसे स्वाहा. ओम क्लीं अमृतानंदाये शिखाये वषट् नमः. ओम श्री दैत्यमालिन्ये कवचाय हुं. ओम ह्रीं तेजप्रकाशिन्ये नेत्रत्रयाय वौषट. ओम क्लीं ब्राह्मे वैष्णवे रुद्राण्ये अस्त्राय फट्. ओम श्रीं ह्रीं क्लीं सिद्धलक्ष्मे नमः. तालत्रयं दिग्धवनं च कुर्यात् ध्यानं ब्राह्मी च वैष्णवी भद्रा षड्भुजा चतुर्मुखीं त्रिनेत्रा खड्गत्रिशूल पद्मचक्र गदाधरं पीताम्बरधरां देवी नानालङ्कारभूषितां तेजपुञ्जधरी देवी ध्यायेद् बालकुमारिकाम्. ओङ्कारलक्ष्मीरूपं तु विष्णुहृदयं व्ययं विष्णुमानन्दमव्यक्तं ह्रीङ्कारबीजरूपिणां क्लीं अमृतानन्दिनी भद्रा सदात्यानन्ददायिनीं श्रीदैत्यशमनी शक्तिं मालिनीं शत्रुमार्दिनीं तेजप्रकाशिनी देवी वरदा शुभकारिणीं ब्राह्मीं च वैष्णवीं रौद्री कालिका रूपशोभिनीम्. अकारे लक्ष्मीरूपं तु उकारे विष्णुमवयं मकारं पुरुषो व्यक्तो देवी प्रणवमुच्यते. सूर्यकोटिप्रतिकाशं चन्द्रकोटिसमप्रभं तन्मध्ये निकरं सूक्ष्मं ब्रह्मरूपं व्यवस्थितं. ओंकार परमानन्दं सदैव सुखसुन्दरी सिद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी आद्यलक्ष्मी नमस्तुते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते. प्रथमं त्र्यम्बका गौरी द्वितीया वैष्णवी तथा तृतीयं कमला प्रोक्ता चतुर्थ सुन्दरी तथा पंचमं विष्णुशक्तिश्च षष्ठं कात्यायनी तथा वाराही सप्तमं चैव षष्ठं हरिवल्लभा नवमी खड्गनी प्रोक्तां दशमं चैव देविका एकादशं सिद्धलक्ष्मीर्द्वादशं हंसवाहिनी. एतस्तोत्रं वरं देव्या ये पठन्ति सदा नरा सर्वात्मद्भयो विमुच्यन्ते नात्र कार्या विचारणा. एकमासं द्विमासं च त्रिमासं माश्चतुष्टयं पञ्चमासं च षण्मासं त्रिकालं यत्सदा पठेत्. ब्राह्मणा क्लेशितो दुःखी दारिद्र्यमयपीडिता जन्मान्तरसहस्रोऽर्थो मूर्छते सर्वकिल्बिषे. दारिद्रो लभते लक्ष्मीं पुत्रः पुत्रवान् भवेत्. धन्यो यशस्वी शत्रुघ्नो वैहि चोरभयेषु च शाकिनी भूतवेताल सर्पव्याघ्र निपातने
राजद्वारे सभास्थाने कारागृह निबंधने ईश्वरेण कृतं स्तोत्रं प्राणिका हितकारकं स्तुवन्ति ब्राह्मण नित्यं दारिद्र्यं न च बाधते सर्वपापहरा लक्ष्मी सर्वसिद्धिप्रदायिनी इति श्री ब्रह्मपुराणे ईश्वर विष्णु संवादे श्री सिद्धलक्ष्मी स्तोत्रं संपूर्णं श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु श्री स्वामी समर्थार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ. अष्टलक्ष्मी स्तोत्र आदिलक्ष्मी. सुमनस वंदित सुंदरी माधवी चंद्र सहोदरी हेममये मुनिगण वंदित मोक्षप्रदायिन मंजुल भाषिणी वेदनुते पंकजवासिनी देव सुपूजित सद्गुणवर्षिणी शांतियुते जय जय हे मधुसूदन कामिनी आदिलक्ष्मी परिपालय मां. धान्यलक्ष्मी. ऐकली कल्मषनाशिनी कामिनी वैदिकरूपिणी वेदमये क्षीरसमुद्भव मंगलरूपिणी मंत्रनिवासिनी मंत्रनुते मंगलदायिनी अंबुजवासिनी देवगणाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धान्यलक्ष्मी सदा पालय मां. धैर्यलक्ष्मी. जय वरवर्षिणी वैष्णवी भार्गवी मंत्रस्वरूपिणी मंत्रमये सुरगण पूजित शीघ्र फलप्रद ज्ञान विकासिनी शास्त्रनुते भवभयहारिणी पाप विमोचिनी साधुजनाश्रित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धैर्यलक्ष्मी परिपालय मां. गजलक्ष्मी. जय जय दुर्गतिनाशिनी कामिनी सर्वफलप्रद शास्त्रमये रदगज तुरग पदादि समावृत परिजन मंडित लोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित ताप निवारिणी पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी गजलक्ष्मी रूपेण पालय मां. संतानलक्ष्मी. ऐ खगवाहिनी मोहिनी चक्रिणी रागविवर्धिनी ज्ञानमये गुणगणवारधि लोकहितैषिणी स्वरस्वक्तभूषित गानगुते सकल सुरासुर देव मुनीश्वर मानव वंदित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी संतान लक्ष्मी त्वं पालय मां. विजयलक्ष्मी. जय कमलासिनी सद्गतिदायिनी ज्ञानविकासिनी गानमये अनुदिनमर्चित कुङ्कुमधूसर भूषित वासित वाद्यनुते कनकधरास्तुति वैभव वंदित शंकर देशिक मान्यपदे जय जय हे मधुसूदन कामिनी विजयलक्ष्मी सदा पालय मां. विद्यालक्ष्मी. प्रणत सुरेश्वरी भारती भार्गवी शोक विनाशिनी रत्नमये मणिमय भूषित कर्ण विभूषण शांती समावृत हास्य मुखे नवनिधिदायिनी कलिमल हारिणी कामित फलप्रद हस्तयुते जय जय हे मधुसूदन कामिनी विद्यालक्ष्मी सदा पालय मां. धनलक्ष्मी. धिमि धिमि धिन्दिमि धिन्दिमि धिन्धिमि दुन्दुभिनाद सपूर्णमये घुम घुम घुङ्गुम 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 शङ्खनिनाद सुवाद्यनुते वेद पुराणेतिहास सुपूजित वैदिक मार्ग प्रदर्शयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धनलक्ष्मी रूपेण पालय मां. फलश्रुती. अष्टलक्ष्मी नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विष्णुवक्षास्थलारूढे भक्तमोक्षप्रदायिनी शङ्खचक्रगदा हस्ते विश्वरूपिणी ते जया जगन्मात्रे च मोहिन्ये मंगलं शुभमंगलम्. इति श्री अष्टलक्ष्मी स्तोत्रम संपूर्णम. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हे स्तोत्र आवडत असतील आणि हा चॅनल पण आवडत असेल तर कृपया मला सुपर थँक्सद्वारे आपण मदत करू शकता. जर तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो कमेंट जरूर करा. धन्यवाद.